चंदा मांगत हन, चंदा। भैरा कथन, अबे करिया, चुप बे, चुप। साले के बार हो गे, अंडा उंडा नहीं कहत हन हमारे घर, कुकरी उकरी नहीं पोसे हन कहत हन। त अंडा दे, अंडा दे करत हन। निपोरवा कथन। ए पकलू, समझा ना भाई एला। वाह, नुका वालैया, नुका वाली। वाह, नुका वालैया, नुका वाली। अबे डेमचुल, चिल्ला ना रे, कोन हवय घर म? चिल्ला ना भाई। कोन हव गा? दरवाजा खोला जी। कोन हव गा भैया? हट रे डेमचुल, मैं चिल्लावत हंव साले, खाए नहीं कइसे चिल्लात हस? खाए पिए नहीं का बे? कोन हव जी? कोन हव गा घर म? कोन हव गा भैया? तुंहर छानी कोहड़ा बेंदरा लेगत हे, तुंहर छानी कोहड़ा बेंदरा लेगत हे। कोन हव रे निपोरवा हो? कति हे रे निपोरवा हो, बेंदरा हरे? भाग गे गो कका। हाँ? तुमन निपोरवा हो, अतेक झन कइसे सकला गे हमर घर में ना? मांगे बर आए हन गो कका। अच्छा बेटा, मंगइया हो तुमन ह गा। पहिली नहीं बताते निपोरवा हो। घर चलाए तो जाओ, दाल चाउर। चुपचाप खड़ा हे मेरन। नहीं गो कका, हमन मंगइया वंगइया नो हन हमन ह। भीख मंगा कस दिखत हन का गो? मंगइया हे कहत हस? हमन ह चंदा मांगे ला आए हन गो, चंदा। अच्छा बेटा, अंडा मांगे ला आए तुमन ह। त हमार घर तो कुकरी उकरी नहीं हे रे, कहाँ के अंडा पाबो? निपोरवा हो, अंडा मांगत हन। हमन अंडा उंडा नहीं मांगत हन गो कका, हमन ह चंदा मांगत हन, चंदा। भैरा कथन, अबे करिया, चुप बे, चुप। साले के बार हो गे, अंडा उंडा नहीं कहत हन हमारे घर, कुकरी उकरी नहीं पोसे हन कहत हन। त अंडा दे, अंडा दे करत हन। निपोरवा कथन। अबे पकलू, समझा ना भाई एला, सारा भैरा ला मैं मार पीट रहा है, इतना दिमाग खराब कर दे हवय। एला तहीं समझा, मैं दोबारा नहीं बोला, इतना मार है ना, मोर दिमाग खराब कर दे हवय। तेरे निपोरवा, करिया, कर दे सारे, नहीं सुना की के? निपोरवा। सुन ना गो कका, काय रे निपोरवा, एक करिया गारी देथे का रे मोला रे, सुना नहीं की के? भैरा है की के? ये कहूँ गारी दिही ना, ठीक नहीं खाही, ठीक नहीं खाही रे बाबू। सोच समझ के गारी दिही। सुन ना गो, हमन चंदा काटे ला आए हन गो, चंदा। तहूँ निपोरवा मांगे धलेस। जब नहीं है, नहीं है कहा था तो समझ नहीं आता तुमन ला। बार बार कहे लगे। बार बार, अरे दिमाग खराब कर दे तुमन ह, निपोरवा नहीं तो। ऐसी तैसी तुहार मन के। हमन ह अंडा मांगे ला आए हन गो, अंडा। अच्छा, चंदा मांगे ला आए हस गा, निपोरवा। पहिली नहीं बोलते। अतका ले अंडा, अंडा चिल्लावत रहे हो। का चीज का चंदा मांगे ला आए हो बेटा? हमन ह दुर्गा माता मढ़ात हन गो, ओकरे चंदा काटत हवन। त चंदा मांगे ला आए हन तोर मेरन। त के के रुपया काटत हो जी चंदा? निपोरवा हो। 1001 रुपया काटत हन गो। काय एक आध रुपया मांगत हो यार, निपोरवा हो, शर्मिंदा लगथे मोला। कहाँ 1 रुपया दहा? मोर तरफ से ना, तुम 11 रुपया ले लहा। ठीक है बेटा, ऐसे का निपोरवा? ये सारा भैरा है ना, दिमाग खराब कर दे। ये 1001 रुपया के था, तो 1 रुपया सुनथे। का करे भाई, सारा भैरा है, दिमाग खराब कर दे मोर। तुमन का का गोठियाथव बेटा? फुसुर फुसुर अपने अपन। जाओ ना बिंदास, तुमन 11 रुपया दे दहा मोर तरफ से। अउ दुर्गा माता ठंडा कर है, तो प्रसाद वरसाद भेजवा रे निपोरवा हो, भेजवाओ नहीं तुमन ह। ए सारा भैरा के नखरा भारी हे रे, 11 रुपया देवत हे अउ प्रसाद लाबे कहात हे। देखत हे, देख नखरा ला। ओए करिया ब्रो, इस बुड्ढे को खोचे में ले जाके आप ढिसुम ढिसुम, आप ढिसुम ढिसुम करेंगे क्या भाई लोग? त कका, पैसा ला भी देथस गो? ले ना आग देहा बेटा, टेंशन मत ला तुमन ह, मैं आग दे दहा, निपोरवा हो। संगवारी हो, हमार वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहा। अउ आगे नया नया कॉमेडी वीडियो देखे बर नवा संगवारी मन हमार चैनल ला सब्सक्राइब कर दहा। हेलो बीड़ू लोग, हाय, नमस्ते, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो बीड़ू लोग कैसे हो? हमारे चैनल को लाइक, सब्सक्राइब और बीड़ू लोग घंटे को कोचक देना और रेड बटन को भी कोचक देना। नहीं कोचकाएगा तो चप्पल चप्पल मारना उसको, ऑटोमेटिक दब जाएगा बटन।